और ये वेदों के चार महावाक्य हैं। अहम ब्रह्मास्मि। अहम माने मैं केवल ब्रह्म हूं। मैं वहां है, दो मैं है, एक मिथ्या मैं और एक सत्य मैं। सत्य मैं ईश्वर का स्वरूप है जी। और मिथ्या मैं झूठा अहंकार है, अभिमान जिसको कहते हैं, मद जिसको कहते हैं। और दूसरा वाक्य है इदम ब्रह्मास्मि, ये वेद का मंत्र है। इदम ब्रह्मास्मि, इदम माने ये जो दिख रहा है, ये ब्रह्म ही है। तीसरा है सोहम, जो कुछ है यो दिखण नजर दृष्टिगोचर हो रहा है, ये सब ब्रह्म का ही खेल है, ब्रह्म ही है। दूसरा किंचित मात्र नहीं। चौथा, एक ब्रह्म द्वितीय नास्ति। सोहम, अहम ब्रह्मास्मि, इदम ब्रह्मास्मि, द्वितीय नास्ति, केवल ब्रह्म ही ब्रह्म, परमात्मा ही परमात्मा है। और ये जितना दिख रहा है प्रपंच जिसको हम कह रहे हैं और सुन रहे हैं और जो भास रहा है, ये सब माया है, इसी का नाम तो माया है। लक्ष्मण ने प्रश्न किया रामायण में, जब पंचवटी पर गए कि भाई, मैं आपकी सेवा करूं, मन्ने न्यू बता दे, सेवक के क्या धर्म होते हैं, उससे क्या फायदा होता है, कितना, मतलब, कैसे करनी चाहिए, क्या नहीं। जी। और या माया के है, तो वहां पर राम उत्तर देते हैं भरत को, उसको, लक्ष्मण को, सुनहु तात, थोड़े मैं सब कहूँ बुझाई, सुनहु तात मति मन चित लाई। मैं और मेर तेर सब माया, जा बस कीन्या जीव निकाया। जिसने या मैं और मेरा और तेरा ही माया है, जिसने जीव को अपने बस में कर रखा है। चालू कर दिया? चालू है जी। थोड़े मैं सब कहूँ बुझाई, सुनहु तात मति मन चित लाई। मैं और मेर तेर ते माया, जा बस कीन्या जीव निकाया। जा लग गौ गोचर मन जाई, गौ गोचर जहां लग मन जाई, सो सब माया जाणो भाई। तेही कर भेद सुनो ही तुम सोहू, विद्या अपर अविद्या दोहू। दो ही सैं बस। और इनकी ग्रंथि है गांठ आपस में उलझ। विद्या और अविद्या दोनों उलझ गए। जी। विद्या जीव, और जहां विद्या, यहाँ पर ऐसा शास्त्रों का, ब्रह्म शास्त्रों का लेख है कि विद्या आपत ईश्वर और अविद्या आपत जीव। ये दोनों उलझ पुलझ हो रहे। एक दुष्ट अतिशय दुख रूपा, जा बस जीव पड़े भव कूपा। एक रचे जग निज गुण बस ताके, हरि प्रेरित ना निज बल ताके। एक रचे जग गुण बस जाके, हरि प्रेरित ना खुद बल ताके। तो एक अविद्या और विद्या का ही खेल है, नहीं तो केवल ईश्वर ही खेलने वाला, ईश्वर ही बनाने वाला और आप बनने वाला। और उदाहरण तो ऐसा देते हैं कि जैसे बच्चा अपने खेल बनाता है ना, गार में, माटी में, राम बरसे जब खेल्या करते ना पहले, जी। पाँव पे माटी चढ़ा कर थेपड़ देते और उसने आप पर ढा देते। अपनी माटी के खिलौने आप पर तो बनाता है और आप पर ढाता है। इस प्रकार से जो है ना, पंडित जी ने तो बड़े विलक्षण ढंग से गाए हैं भाई। और भाई, जो पंडित जी की बात ना मानते, फिर वा बात आओगी भाई। विद्वान तो अपनी अपनी जगह सब है। जी, बिल्कुल। और कवि भी अपनी अपनी जगह सब बढ़िया कविताई करी। लेकिन कविताई विद्वानता की बहुत थोड़ी है। व्यवहार काल की सब ने करी। बिल्कुल। पंडित जी ने जो विद्वानता करी है, कविताई करी है ना, वो विद्वानता की करी। एक पंडित जी ने एक कविता बना रखी है, जड़ चेतन में व्यापक हो, प्रभु निज पे बास करे। और कभी आता है, कभी जाता है, पता ना प्रभु तू के तलाश करे। के गजब नहीं कर रख्या? बिल्कुल जी, बिल्कुल। हैं? आता है, कभी जाता है, हैं? प्रभु क्या तलाश करे। पता ना के तलाश करे। जी। कदे पाणी में सील सरद और कभी अगन में ताता है। कभी खुशबोई में रम्या रहे, कभी मूल फूल फल खाता है। कदे सबके सामने जाहिर हो और कभी चल्या जाता है। कभी नष्ट होत, कभी जन्म लेत और कभी रोवे, कभी गाता है। और कदे रे असुरां ते करे लड़ाई, कभी बिरज में रास करे। कभी आता है, कभी जाता है, पता ना प्रभु के तलाश करे। जड़ चेतन में व्यापक होके निज पे बास करे, कभी आता है, कभी जाता है, प्रभु क्या तलाश करे। जी। और फिर दूसरी कली में बताया, मूल फूल फल पत्ते में प्रभु तेरा ही नूर रहे से। और कदे सब झगड़्या में शामिल हो और कदे सब ते दूर रहे से। स्वर्ग नरक के आप भोगता, कदे अनहद तूर रहे से। ये चार अवस्था है, जागृत, स्वप्न, सुषुप्ति और तुरिया। ये तो गांव से न्यू सदा भरपूर रहे, इसके में इस तरह गांव है, ये तो और ढाल गांव है। जी। लेकिन स्वर्ग नरक के, जब स्वर्ग और नरक, अपवर्ग और वर्ग, स्वर्ग नरक के आप भोगता कदे अनहद दूर रहे से। और अटल जोत चस्ती जग में थारी हरदम भरपूर रहे से। कदे अंधेर गुभार बीच प्रभु तू अपना प्रकाश करे। कभी आता है, कभी जाता है, पता ना तू के तलाश करे। हाँ जी। और फिर तीसरी कली में बताया, कदे जीव की रक्षा करता और कदे जीव का बैरी, और कदे जीव ते जीव मिला के तू करे मोहब्बत गहरी। कदे अमी जल छिट्टा करता देता और कदे डसणिया जहरी। तेरा नहीं भेद नारद ने पाया, तेरी अटल लहर है लहरी। और कदे बनावे और कदे बिगाड़े, प्रभु पता ना तू के अभ्यास करे। कभी आता है, कभी जाता है, पता ना के तलाश करे। पंडित जी ने कितने ढंग से, यानी परमात्मा की महिमा कितने विलक्षण ढंग से जो फरमाया, गाई। जी। अनजान की भी समझ में आ जाए, समझ लेवे। और फिर चौथी कली में बताया, तू ही अलख और तू ही अनादि, तू ही ब्रह्म, तू ही माया है। तू ही पहाड़ और तू ही समंदर, तू ही वृक्ष, तू ही छाया है। हाड मांस और सांस सांस, प्रभु जित देखे उत पाया। और इस लख्मीचंद पर भी मेहर करो, प्रभु अर्जी थारा दास करे। कभी आते हो, कभी जाते हो, पता ना के तलाश करे। तलाश करे। तो भाई, समझणिया के लिए तो सब किम बता दिया। जी। कि क्या सत्य है, क्या असत्य है, क्या गलत है और क्या सही है। नहीं कोई जानता, ना मैं तो जानता कि मैं तो बहुत कुछ भी चीजें की हूँ, पर जो अच्छे अच्छे तीनों त्रिकालदर्शी है ना, वो भी नहीं जानते। जी, बिल्कुल। हे भगवान, हे माधव, हे कृष्ण, आपकी माया ने ना देवता जानते, ना दानव जानते, ना ऋषि जानते, और ना मनुष्य जानते। अपनी माया ने आप जानते। फिर कौन? जानत वो ही जिसे आप जनाई, और जानत आप आप हो जाई। ये रामायण की चौपाई।